बाबू की पगड़ी। तेरे भाई ने तेरे खिलाफ एफआईआर लिखाई है, घर तै चोरी करके आ रही है। 2 दिन हो गए उसने लिकड़े ने, के बेरा रोटी खाई सै कोन्या। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मन्ने समझाया था ना तू, भूल जा उसने। भगवान इसी औलाद किसे ने ना दे जो यो दिन दिखावे। सोची ना थी अक या छोरी न्यू कर देगी। के रहा बाबू? कुछ ना रे, न्यू बोली मेरा जानती ना। मैं नाटू था ना, ना जाओ। तम मान्या ही कोनी मेरी बात। बेटा, हम माँ बाप हाँ, अर माँ बाप न्यू सोच्या करे अक उसका बेटा बेटी उसका मान रखेगा, पर ना, हम गलत थे। माँ, तम गलत कोनी, वा थारे गेल गलत करगी अर तमने संस्कार देण में कोई कमी ना छोड़ी, पर उसते संस्कार लिए ना गए, क्योंकि उसके जमाने की हवा लाग गई। ये फालतू के प्रवचन ना करे, पहले दुखी हैं वे। फिर मैं तो सही कहूँ हूँ, गलत थोड़ी कहूँ। जाके चाय पानी बना ले। संभालो बाबू अपना। जो होना था वो तो होएगा। आज पाछे उस छोरी का नाम मेरे स्यामी कोई नहीं लेगा। थारे तो बता दी है ना, मैं ही घर ने छोड़ के चल्या जाऊंगा। ना बाबू। नू ना बोलो, हम कदे उसका नाम ना लेंगे इस घर में, पर थम या बात दोबारा ना कहियो। थारे बिना किम्मे कोनी इस घर में। जा, चा पानी बना ले। जाऊं। बाबू, जो होना था वो हो गया। मैं तो खेत कान चक्कर मार आऊं, वे भी वीरान होण लाग रहे। लागण दे आग, सब क्यां एक है। आड़े जिंदगी वीरान हो रही, तने खेतां की पड़ी से। करो जिसने जो कुछ करना से। तुम आराम करके थोड़ी सी देर, चा बनवा ले। कर रख्या सा हराम। आराम तो हराम कर दिया उस छोरी ने। राम राम। के राम राम ले हो बेटा, इतनी इज्जत मेरे ते देने की जरूरत ना से। खत्म हो लिया मैं, पर मेरी इज्जत। चाचा, ये सब कहण की बात सै। आजकल हर दूसरे घर में ये कहाणी बन रही है। अर जो हो गया ना, उसने भूल जाओगे ना, तो ये थारी खातर बढ़िया है। राजवीर बेटा, तू एक बात बता, कोई आदमी अपने बालकां ने पढ़ावे लिखावे है, पाले पोसे है, यो दिन देखण खातर अक वे अपने माँ बाप गैल न्यू करेंगे? चाचा, उसने जो कर दिया वो कर दिया, इसमें थारा के कसूर है? थम अपना दिल छोटा ना करो। गलती तो कर राखी है बेटा, अक वा इस संसार में ल्या दी। जै हमने भविष्य का बेरा होता ना, म्हारे गैल न्यू बनेगी। भगवान की सूं, उस्से टाइम उस छोरी का गूठा दे के उसने जीते मार देता। टाइम का के बेरा पाटे है, किस में के बना दे। अर मैं तो चाचा नू कहूँ हूँ, अपना टाइम खराब चाल रहा है, इसमें थोड़ा संभल के रहोगे ना, तो ये बढ़िया है। संभल रहा सूं बेटा मैं तो, इब और कोई चारा भी तो कोन्या। बस दुख इसे चीज का हो से, कितने सालां की मेहनत ते जो या इज्जत बना रखी थी गाम में, 1 मिनट में खत्म होगी। इज्जत थारी थारी नहीं, इज्जत तो म्हारी भी गई है, म्हारे भी हाथ बंध रहे हैं। मन्ने उस दिन तू समझाया था, जब समझ जावा ने, आज यो दिन देखना कोनी पड़ा, पर तै तो मन्ने आडा बोल्या था। के करूं बेटा, औलाद की ममता में बावळा हो रहा था, आंख्यां पे पट्टी बंध रही थी कि मैं दिख्या ही कोन्या। इब जब स्यामी आया से कि मैं देखण जोगा छोड़ा ही कोन्या। पर थम चिंता ना करो, मैं अपनी तरफ तै कोशिश करण लाग रहा हूँ। जब बेबे मान जाएगी ना, तो घरां ले आऊंगा। ना बेटा, कोन्या जरूरत मन्ने इसी छोरी की। अर ना मन्नै वा इस घर में चाहिए। मर ली मेरे खातर, सबर का मुक्का मार ल्यूंगा अपणी छाती में। ठीक सै चाचा, हौसला राखियो। माँ, पागल हो रही है के तू? चुप हो जा, क्यां में रोण लाग रही है? मैं साची रोऊं हूँ, वो टिंगर छोह में गया सै। जे किमे बात होगी तो मुश्किल हो जाएगी। चल। पहलड़ी ए दाल नै पाणी कोन्या। के करण चाल्या था तू? हैं? पागल हो रह्या सै? बैठ आड़ै। के बैठ जाऊं? बैठण आले काम कर राखे हैं। अरे तो और क्या रख? आज बाबू नहीं रोकदा ना, जान तै मार देंदा दोनों नै। वो भी मरे पड़े आपा, के कसर रह रही है? उसनै मार के क्या कर लेगा न्यारा तू? गाम में या इज्जत, इसका के? इज्जत रहगी कड़ै, छोड़ दी इज्जत। तो एक काम करो, मन्नै जहर दे दो, मैं मर जाऊंगा। के बोलण मेरे पे कोनी सुण्या जांदा। अरे, कम तै कम म्हारे कहे तै देख ले, एक तो वा हमनै छोड़ के जा ए रही सै, ऊपर तै तू उसनै मार के जेल में और चला जाइए। म्हारे बुढ़ापे का सहारा कुण बणेगा? हैं? तो और के करूं? मेरा भीतरला रोवै है। ना बेटा, गुस्से में लिए होड़ सारे फैसले गलत होया करैं हमेशा। तू इस बात नै क्यों ना मानता? अर तू तेरे बाबू नै समझाया करदा, आज तू ए गलत करण लाग रह्या है। बेटा, तू कह्या करै, सबर का फल मीठा हो है। उसनै जो कर दिया, वो तो कर ए दिया, तू कुछ नहीं करेगा। माँ, बता दिए बस। जद घर तै बाहर ना लिकड़ूं हूं ना, चार आदमी ताने मारै हैं। मेरे तै पूछ के देख, मेरे पे के बीतै है। ताने तेरे लागैं हैं के? अरे हम माँ बाप सां, हमनै जन्म दिया उस ताईं, म्हारे पर कोई ताना कोनी। अरे म्हारी तो परवरिश पे भी ताने लागैं हैं। अरे किसनै कह द्यां हमें? बेटा, तेरे आगै हाथ जोड़ूं सूं, मन्नै समझाया था ना तू, भूल जा उसनै, मर ली वा म्हारे खातर। इब जब म्हारी आंख्यां के स्यामी भी वा आवैगी ना, तेरा बाबू पहचानण तै भी इनकार कर देगा उसनै। बस तू शांत रह। तो बाबू, आज पाछै थमनै भी एक मेरी बात माननी पड़ेगी। थारी आंख्यां में आंसू कदे नहीं आणा चाहिए। थारे कानी देखूं ना, तिल तिल मरूं मैं भी। जै या ए बात सै ना बेटा, आज पाछै ना रोऊं। तेरा बाबू पत्थर का बण लिया, पत्थर का। क्यूकर समझाऊं इस छोरे नै, अपणे दिल में आग लिए फिरै है। यो काम ऐसा हो गया, गलत तो यो भी कोन्या, फिर भी के धरया इब इन सब में? इज्जत थी वा तो चली गई ना। समझणा तो आपां नै ही पड़ेगा ही। प्रीति, कोर्ट में तन्नै बहुत बढ़िया बयान दिया। इब आपां नै कोई अलग कोनी कर सकै। अलग होण खातर थोड़ी प्यार करा था, एक होण खातर प्यार करा था, और वो आपां हो गए। तेरा भाई धमकी दे है ना, आपां नै एक काम करणा पड़ेगा। के? आपां नै पुलिस कंप्लेंट करणी पड़ेगी। आप टेंशन ना ल्यो, आपां उड़ै तै चालांगे ना, जब मैं 100 नंबर पे फोन कर दूंगी और उन्हें सारी बात बता दूंगी कि हमनै जान का खतरा है, वो भी मेरे भाई तै। क्योंकि प्रीति, तन्नै बेरा ना मेरा बैकग्राउंड किसा है। जब पुलिस अपणे गेल है, तो आपां नै किस बात का डर? पुलिस तै पहली तो तू है मेरे गेल, अपणे गेल गलत होए कोनी सकै। मतलब, आपनै मेरे पे इतना भरोसा है? मन्नै 100 में तै 101%। Our new मेरे तै कदे छोड़ के ना जाइए। ना, ना, कित जाऊंगी मैं आपनै छोड़ के? और आपके अलावा है कौन मेरा उरै? पक्की बात है ना? हाँ, पक्की, प्रॉमिस। क्योंकि है ना, मैं तेरी खातर है ना, मरण मिटण नै तैयार हूँ। सेम। समझ गई? चालां इब? क्योंकि तेरे सिवा मेरा है कौन? हाँ, बेरा है मन्नै। चल, तन्नै घर नै ले चालूं आज। चलो। कोंडू। आए माँ। हाँ। बाबू कित जा रहा है? बेरा ना भाई, बता के तो गया कोनी। बेरा कोनी बाबू का, जद तै प्रीति गई ना, जमा दिमाग सा खराब रहा है, मन्नै डर लागे है, कि किमे अच्छी मंदी नहीं सोच। कोंडू। राजवीर, बैठ। देख भाई डिम्पल, थारे खिलाफ प्रीति नै एफआईआर दर्ज करवाई है। क्यां की भाई? वा न्यू कहै है, मन्नै मेरे भाई तै अर मेरे बाबू तै जान का खतरा है। जान का खतरा है? इसा हमनै के कर दिया? उसनै एफआईआर में न्यू कही है, आज डिम्पल नै मेरे ऊपर अर मेरे पति के ऊपर हमला करण की कोशिश करी है। तो फिर भाई बात सुन ले, ठीक सै उसने एफआईआर करवा दी, लेकिन एक एफआईआर मैं भी करवाणा चाहूँ। क्यां की? म्हारे घर में चोरी होई है अर सब किमें गायब हो रह्या है, तो मन्नै शक है कि प्रीति सब किमें लेगी है। या बात है तो तन्नै थाणे में जाणा पड़ेगा अर उड़ै एफआईआर लिखा के आणी पड़ेगी। जब उसका कसूर होया तो उसनै पकड़ांगे हम। ठीक सै, कोई दिक्कत कोनी, एफआईआर मैं उड़ै जाके लिखवा दूंगा। पर या बात ध्यान राख लिए, उस छोरी नै किम्मे नहीं कह देगा, यो कानून के खिलाफ सै ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ठीक सै। कोनी कहूंगा आज पाछै। मैं नाटूं थी ना, अर सुण ली के के कहा। भाई, राड़ तै बाड़ भली होया करै सै। तो के करदा माँ, नू बता ना तू, मेरी आंख्यां के स्यामी नू गुलछर्रे उड़ावै अर मैं देखता रहूं, भाई उसका। अरे सारे रिश्ते जब खत्म कर दिए उसने, कौन सा रिश्ता रह गया? वो भाई मानती ना, माँ बाप मानती ना हमने, कोई जरूरत ना है उसका नाम भी लेण की। तेरे बाबू ने कह दिया ना, बस, ना तो मारया मरया तू देखेगा तू। ठीक सै भाई, मैं किम्मे कोनी। ये तो छोटा छोटा है जमा ए, थोड़ी चटनी बना लूंगी। माँ। हाँ। के करण लाग रही है? ये मैं कहा थोड़ा हायू साग तोड़ लूं, चटनी बना ल्यांगे। सब्जी खा खा के मुंह जमा खराब हो गया। या तो तू सही कह है। तन्नै एक बात कहूँ माँ? के? सांझ होती आण लाग रही है, बाबू सुबेरे गया था, कित जा रहा है? ये खेत में जा रहा होगा, और कड़ै जावै था। अर किते बैठे भी ना करे इब तो वो, बस खेत में जाके थोड़ी देर बैठ के खेत संभाल के घर नै आ जा सै, आ जाएगा, तू चिंता ना करे। माँ, चिंता तो होएगी, तड़के ही का जा रहा है, ना रोटी खा के जा रहा बाबू। तो के करां इब, बालक तो किमे सै कोनी, समझा समझा छिक लिए उसने। माँ, तो मैं तेरे बेटे धोरै फोन कर दूँ? कर दे फोन तो। मैं फोन ही करूँ हूँ, बेरा नी कित जा रहा बाबू आज। इब बता के जा माणस का तो बेरा भी पाट जा सै। इब बालक तो सै कोनी, उसकै गेल गेल होए रहां, ढूंढ के ल्यावां, आ जाएगा। और ना कह दे डिम्पल ने। ठीक है माँ। थोड़े लहसुन छोल लिए इतने, चटनी बनाऊंगी। ना एक बात बता, इतने फोन मिला रखे, के कहवै थी? कहूँ तो सही थी, बापू सवेरे का घर नै कोनी आया अर ना रोटी खा के गया। सवेर का घर नै कोनी आया है? के बात? के बात के, जो बात है वा ही बताई है, मन्ने के बेरा। तो ही मेरा मुंह माथा फूकण लाग रही, पहले कोनी बता सकती? मन्ने तो फोन करया था थारे धोरै, थमने उठाया कोनी। तो और भी काम हो सकै इंसान नै, किसे और धोरै कर देंदी, वो बता देंदा मन्ने। मैं किसके धोरै करूं? मेरे धोरै के किसे का नंबर थोड़ी है। राजे का नंबर कोनी है? देवर तो लग है। दिमाग में तै निकल गई बात। जी तो इसा करै फोड़ द्यूं तन्नै। जाके आऊं मैं। ठीक सै। मेरो पुछो मावे जाणे मन्ने कुछ करे है। माँ, एक तो उस छोरी ने जाके घर का कति नाश कर दिया, दूसरा दो दिन हो गए बाबू कोनी पांदा, अर तै बीमार होके बैठ गई। जब तेरे किमे हो गया, हम कड़ै बड़ांगे? सही कहवै माँ ये। बेरा मन्ने सही कहवै है, फिर के करूं, तेरा बाप ना पांदा, इस बात की तो घणी चिंता हो रही है। तो माँ नू बता, मैं के ठाली बैठ्या हूँ, टोहण तो लाग ए रह्या हूँ, पावैगा जद पावैगा वो। बेटा, एक काम कर दे, पुलिस में रिपोर्ट लिखवा दे, आपे टोह लेंगे, आपां नै के न्यू पावै थोड़ी सै। एक बात बता माँ, पुलिस में रिपोर्ट लिखवावांगे, बदनामी किसकी है? न्यू कहेंगे, पहले तो छोरी की रिपोर्ट लिखवाई थी, इब बाप की लिखवाण आ गया। तो के करां, किमे कार्रवाई ना करां के, नुए बैठ जावां? समझण की कोशिश कर माँ, तन्ने बेरा है जो हालात चल रहे हैं अपने। मन्ने सारा बेरा है, मैं समझ गई हूँ बेटा। फिर जे तेरे बापू के किमे हो गया तो? तू इसी बात क्यों सोचै है माँ कि बाबू का किमे हो जाएगा? बाबू ठीक ठाक है, मेरे दिल का है। दो दिन हो गए उसने लिकड़े ने, के बेरा रोटी खाई सै कोन्या। माँ, पा जाएगा बापू, क्यों टेंशन ले रही है तू? अर तै घणी करे है, मैं लिखवा आऊंगा एफआईआर, टेंशन ना ले। तो बेटा, ढील ना करे, चला जाइए इब्बे। ले जाऊं, इब्बे जाऊं। देख, के करण आली लाग रही है। अर वा निरभागी सी पैदा हुई थी ढूंढ में, न्यू ना बेरा था यो दिन दिखा देगी। ना तो होंदे मर जांदी, कम तै कम सबर तो आ जांदा। माँ, सब ठीक हो जाएगा, संभाल अपने आप नै। मनोज, मन्नै तेरे तै या उम्मीद ना थी। जब तो तू न्यू कह था कि मेरे घर के तन्नै एक्सेप्ट कर लेंगे, इब के हो गया तेरे घरक्यां कै? मैं के करूं, इब अगले ना एक्सेप्ट करदे, इसमें मेरी थोड़ी गलती है। फिर तन्नै पहले मेरे तै न्यू कही थी कि मन्नै घरां बात कर राखी है, और इब क्यों झूठ बोलण लाग रहा है तू? प्रीति, देख, तेरे आगे मैंने कितनी कोशिश करी घरक्यां आगे, मैं कितना गिड़गिड़ाया हूँ, जमा भी ना माने। इसमें तो मर मेरी आगी ना, मैं तो बिचाळै फंस गया। कोशिश करे ना तो तेरे घर के मान जार, लेकिन नहीं, तन्नै सिर्फ फॉर्मेलिटी पूरी करी है, दिल तै कुछ भी ना करया। प्रीति, अपणे रहण का जुगाड़ तो करणा पड़ेगा, न्यू के अपणी जिंदगी कटेगी? हाँ तो तू देख ना वो। प्रीति, तन्नै बेरा मेरे धोरै के है? कुछ कोनी। तो मेरे धोरै के है? न्यू देख, मैं सब किमे छोड़ आई, सिर्फ किस खातर? तेरे खातर। पर प्रीति, मन्नै तो छोड़े मेरे माँ बाप, वो भी तेरी खातर। और मन्नै आगे पीछे दिखे के था, बस तू ए तू दिखे है। तेरे घरक्यां नै तू छोड़ा ना है। अगर मैं इस घर में रहूंगी तो वे तेरे तै दूर होंगे, अगर तू मन्नै किते और भेज देगा तो फिर तेरे हैं वे घर के? ना प्रीति, इब घर के मेरे होए कोनी सकते। तो फिर इब उरे बैठे बैठे के अपणी जिंदगी कट जाएगी? किमे ना किमे जुगाड़ पाणी तो करणा ही पड़ेगा। प्रीति, मैं के कर सकूं, मेरे तो गोडे टूट लिए। चाल प्रीति, किते तो जुगाड़ करांगे, कोई तो अपणे पर तरस करेगा। तरस क्यों करेगा? आपां नै करणा पड़ेगा जो करणा है, कोई ना उरे किसे का। अरे कुंडू, यार क्यूकर बैठा रह, यो के ले रहा तू? अरे चाल मेरे भाई घरां चाल, यार गली में क्यों पड़्या? चाल, खड़ा हो। अरे खड़ा हो ले। मेरी पगड़ी, मेरी छोरी, मेरा मान। अरे भाई। मेरी पगड़ी, मेरी छोरी, मेरा मान। अरे, ले वो उठ, ले चल। मेरी पगड़ी, मेरी छोरी, मेरा मान। अरे कुंडू, बहन के घरां फोन करणा पड़ेगा। डिम्पल, भाई आइए एक बै। सरपंच साहब, क्या हो गया? भाई, एक बोतल ही ले रहा था, जहर लिख रखा था ऊपर। वो पिया तो मेरे ख्याल में है नहीं, वा तो मन्नै खोस कै बगा दी, पर यो बेहोश हो गया। ओ बाबू। उठा ले इसनै, डॉक्टर चलो। चलो। सुनो। जमा लोथ हो रहा है। बाबू नै डॉक्टर कै ले जाओ ना। डॉक्टर कै तेरी ओड़ के लेके कोनी गई, लेकिन बाबू को उनका टेंशन है डॉक्टर। तो इब क्या होगा? बाबू। बाबू। वो के था? मेरी बेटी, मेरी पगड़ी, मेरा मान। बाबू। बावळा हो गया के बाबू तू? मेरी पगड़ी, मेरी बेटी, क्या हो गया मेरा थारा? मान। माँ, सुणो कोनी के? बाबू, तन्नै कै बै समझावां, तेरी कोई गलती कोनी। बेटा, यो छोरी की टेंशन दिमाग पे ले रहा है, अर जब तक या टेंशन ना लिकड़ेगी ना, यो ठीक कोन्या होवै। तो माँ और के करां, वा छोरी तो आवै कोनी, अर यो ठीक कोनी। के बोलो थम? बाबू ठीक होवेगा? अरे सही कहण लाग रहा हूँ मैं, पागलां जिसी हरकत करण लाग गया। फिर डॉक्टर कै दूसरै दिखा लो उन्हें। बेटा, डॉक्टरां धोरै कोई इलाज कोनी, कोई मरहम कोनी इसका। बस इसनै अपणा आप तै ही संभालणा पड़ेगा। ओ बाबू, और तू ही समझ ले म्हारी बात। मेरी बेटी। अरे मरगी तेरी बेटी। मेरी पगड़ी। बाबू। सुणो के? मेरा मान। बाबू। तेरा मान कित्ते कोनी बाबू, खोगी सब मान तेरा। आ जाइए फटाफट। कोनी पड़ा। ठीक हो गया, थाम आड़े मिल गए। थारे घर आ जाऊं था मैं। के बात होगी भाई? बात भी कोनी हुई। तेरे भाई ने तेरे खिलाफ एफआईआर लिखाई है, घर तै चोरी करके आ रही है। कौन सी चोरी भाई? अरे के बोलण लाग रहे तू? ना जी, हम क्यां की चोरी करां थे? म्हारे शरीफ इंसान कोई है कोनी। अरे तै तो चुप रह, किसे की छोरी भजा ल्याया, इसते बड़ा धोखा के करेगा तू? भाई तू इसने क्यों बोलण लाग रहा? जो बात है तू मन्ने बता। तो बात या है, अगले की टूम अर रपिये मन्ने दे दे, ना वो दिन दूर कोनी जब भीतर गेरूंगा तन्ने। भाई न्यू मत ना कह, गलती होगी मेरे पे, पर मैं लेके आऊं भीतर तै टूम। तावली जा। के बचे अपणे धोरै, हैं? सारी टूम और रपिये तन्ने उसती दे दिए। तो मैं के करती, इब फंस गई थी मैं। अगर ना देती तो बार बार घर ने चक्कर काटते वे, और जो अपन मकान किराए पे लिया है, वो मकान आले खाली करा लेते अपने पे। तो उसती नाट कोनी सके थी के? मन्ने कोनी चोरी करी। एक दिन नाट दूं, दो दिन नाट दूं, तीसरे दिन सच सामी आवे रे। किसे ने यकीन कोनी हो रे, कदे झूठे इल्जाम लगाण लाग रहे हो मेरे ऊपर। या कोई बात ना है, वे पुलिस आले हैं, दूध में तै पानी काढ लें वे। किम्मे कोनी काढैं रे, इब आपां के खावां, कड़े रहवांगे, न्यू बता। या बात तो आप देखो ना, मैं तो आपके बिसर हूँ। मेरे बिसर है? हाँ। पर मैं बेरोजगार आदमी, इतना सब कुछ कड़े तै करूंगा, न्यू बता दे। कुछ ना कुछ करना तो पड़ेगा, न्यू काम तो ना चाले। तन्ने कुछ भी कोनी करना पड़े, करूँ तो मैं गायब। आड़े तै चलदी बण, खड़ी हो। के बोलण लाग रहे हो? बोलण को लाग रहा है, आड़े तै चल। कित जाऊंगी मैं, न्यू तो बता दो। पर मन्ने तेरा ठेका है के, कित्ते जा, कित्ते मरे? मतलब आपने भी टूम प्यारी थी, मैं प्यारी कोनी? तू प्यारी इतने ही थी जब तक तेरे धोरै रुपया था। इब मन्ने तेरे तै कोई मतलब कोनी। कित्ते आ, कित्ते जा, मेरी ओड़ की इब्बे मर जा, चल। सुनो तो मेरी बात। चल। सुनो ना। मेरी बेटी, मेरी पगड़ी, मेरा मान। मेरी बेटी, मेरी पगड़ी, मेरा मान। बाबू। प्रीति, लोगां में अपणा मान सम्मान गमाया सै, देख तेरे पायां में धरूं सूं है। बाबू। बाबू, बाबू। कौन बाबू? मेरा हाथ लगाण की जरूरत ना सै। माँ, कह ना बाबू ने। मर ली तू मेरे खातर। बाबू। स्याणा बालक है। भाई, कह ना बाबू ने। अरे इब तो आगी, माफ कर दे इसने। किसने माफ कर दूं? माँ, बाबू ने कह दे। किसने? अरे या तो उस दिन मेरे खातर मर ली थी, जिस दिन म्हारे घर में तै इसने पां ठाया था, जिस टाइम पे इसने मेरी पगड़ी की इज्जत का लात मारी थी। मेरी कोई बेटी कोना, कोई कोना। बाबू। हाथ मत लगाओ मेरे। भाई। कौन भाई, किसका भाई? चल। बालक सै, कोई बात ना। बाबू, कर दो ना माफ। ब्याही मेरे आ री सै, ये तो बहुत पाछा होए होंगे। तेरे खातर मैं सूं, अक या छोरी, अगर या तेरे खातर या तेरी छोरी सब कहवै ना, भूल जा मन्नै, भूल जा। बाबू, बाबू, बाबू। मेरै हाथ लगाण की जरूरत ना है। अर मेरे स्यामी आज पाछै कदे आगी ना, तो जी तै मार दूंगा, समझ गी? कोई हक ना तेरा मेरे ऊपर, कोई हक कोना। माँ, माँ, माँ। सुनोगे? देख, उसनै अपनी गलती का एहसास है। अरे, इब तो वो आप ही गई, ले आओ ना। किसनै ले आऊं? कौन सी छोरी ल्याण की बात कर री है तू? प्रीति नै, अपनी बेटी नै। मेरै कोई कोना। न्यू ना कहो। मेरै एक छोरा सै बस, डिम्पल। देखो। बापू, कर दो ना माफ, हो जाया करे अरे गलती। चुप हो जाइए, ज्यादा नहीं। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, आज तक मन्नै तेरे तै कुछ ना मांगा, बस मेरी बेटी नै ल्या, मन्नै कुछ ना चाहिए और। मेरा बाबू कई दिन में ठीक होया है, तन्नै बेरा इस बात का। हाथ जोड़, चाहे पाँव जोड़, अर जा, जै तन्नै वा छोरी ल्याणी है ना, बेशक ल्या, पर मैं इस घर में ना रहूं, इस ढूंढ में ना रहूं। ना, इतनी बड़ी सजा नहीं। बस तो, आड़ै चुप हो जाइए, चुप, चल घर में चल, चल। आ जा रे छोरा, खेत में नहीं चालणा के? वा रोण लाग री। रोटी खाण लगा था बाबू, या तो लेट हो गई। कदे टाइम पे लिकड़्या सै आज ताईं, जो आज लिकड़ेगा? रोज के ताने थारे मारने खत्म कोनी हो। चल। डिम्पल है, तन्नै कोनी जाणा खेत में, तेरा बाबू चल्या जागा। तू न्यू कर, बहू नै लेके डॉक्टर कै चल्या जा। उसको क्या हो गया इब? उसके टेस्ट करवा ल्या, जरूरी है टेस्ट करवाणे। जा बेटा, यो काम जरूरी है तो यो कर ले पहले। और थम जाओ। हाँ। के बात होगी? बहू बीमार सै के? बीमार कोना, खुशखबरी है। आपां दादा दादी बणन आले सां। अर इस टाइम पे ना टेस्ट होंदे रहवै, वो ही अच्छा हो है। अच्छा। बेरा पाटता रहवै अक बालक किस तरह है। या तो बड़ी खुशखबरी सुणाई तन्नै। भगवान नै कई सालां में सुणी सै। ध्यान राखिए उसके खाण पीण का, सारी चीजां का। थम चिंता ना करो, मैं पूरा ध्यान रखूंगी। बावली थोड़ी है ना सुण। डिम्पल नै कह दिए, बढ़िया से डॉक्टर कै दिखा ल्यावैगा, हैं? हाँ, वा तो कह दी थी मन्नै, अर बहुत ही पीसे दे दिए थे, बेटा, किमे खा पी भी आइए और फल फ्रूट ले भी आइए। ठीक सै, मैं जाऊं फिर खेत में, आंती हाण के ल्याऊं तेरे खातर में, बता दे। रोटी लेके मैं आ जाऊंगी आज। अरे मीठा मुंह तो करवाऊंगा। हाँ, तो फिर बालक आ जाएंगे ना, जब सारे जने इकट्ठे कर ल्यांगे मीठा मुंह और बांट भी राम देंगे। हलवाई की बर्फी खुआऊंगा आज तमने। ठीक सै ना? ठीक सै, जा आओ। ध्यान राखिए बालकां का। हाँ, हाँ, राख लूंगी। बालकां नै जाए किमे कई हाण हो ली, आए कोनी, किमे फोन फान आया सै के? ना, आ जाएंगे। थारै के तावळ लाग री सै? अच्छा, तावळ भी ना लागे। बता, थोड़े दिन पाछै दादा बण जांगा अर तू दादी। फिर यो दिन तो आणा ही था। अच्छी ए बात सै। बस मैं तन्नै कहूँ, मालिक सुथरी ढाळ दे दे, चाहे छोरा अर चाहे छोरी। आड़े चुप हो जाइए, मन्नै इस घर में छोरी ना चाहिए है, मेरै तो पोता ही होगा। जरूरी है पोता ही हो? पोती भी हो सकै है। हाँ, क्योंकि तन्नै सारी कहाणी का बेरा सै। इस घर में एक छोरी भी जन्म नहीं लेवै। भगवान आगे प्रार्थना भी याए करूँ हूँ मैं। अर जै छोरी हो भी गई ना, अपणे हाथां तै मार दूंगा। किसी बात में लाग रहे हो? के बात होगी? कुछ ना, के बताया बहू? हैं? सब किमे ठीक ठाक है बाबू, लेकिन बोझ के परहेज बताए। कोई बात कोना, बोड़िया नै के जरूरत सै काम करण की, तेरी माँ रही, अपने आप संभाल लेगी घर नै। ठीक है बेटा, काम तो मैं आपे कर लूंगी। तेरे ते जो काम के परहेज बताए ना, बेशक ना करया कर। और खाना बोझ के बताए हैं, और तो काम करे लेगी। फिर भी भाई, न्यू है, ध्यान रखना चाहिए इस हाल में तो, बेरा है तन्नै। और तू भी खाण पीण का ध्यान रख्या कर, आंदा जांदा फल फ्रूट ले आया कर। अरे इब भी तू हाथां लांदा आ गया, मन्नै क्या कही थी? ध्यान के रखणा सै, कल तड़के मंडी में चल्या जागा मैं, दो मौसमी के कट्टे ठा ल्याऊंगा। या बात भी ठीक कहो। कर ले बेटा आराम, जा। बस, इस घर में भगवान एक पोता और दे दे, फिर बेशक अपणे धोरै बुला ले। किसी बात करण लाग रही? क्यां तै बुला ले? इतना कुछ देख लिया स्याणी, इब और कुछ देखणा बाकी ना रह रहा। बस जी पोते का मुंह और देख लियो। सारी हाण उल्टी बात रही जा थारी तै। जिंदगी में उतार चढ़ाव तो आया ही करें, फिर न्यू हिम्मत ना हारया करे सै। बहुत बढ़िया करया राम जी तन्नै मेरे गैल। पहली भूल तो भुलाई भी ना गई थी, या एक छोरी और दे दी म्हारे घर नै। किस पाप का बदला लेण लाग रहा सै तू मेरे तै? के दिखाओगा? आज पाछे तेरी धेल पर ना चढ़ूं मैं, ना कोई धर्म कर्म करूं। बहुत बढ़िया सिला देण लाग रहा सै। या एक कसर रह रही थी, बस या और पूरी कर दी तन्नै। के हो रहा? न्यू क्यों करण लाग रही हो? तू भी न्यू बूझे के हो रहा सै। फोन आया छोरे का, छोरी होई सै उसके। तो खुशी की बात सै, रो क्यों सो थम? तेरे खातर होगी खुशी की बात, मेरे तो जख्म हरे होगे। वा छोरी जब इस आंगण में हांडेगी, मन्नै उस कलमुही की याद आओगी। तो इसमें थारा म्हारा के दोष है? न्यू बताओ, आपां तो अच्छे संस्कार दिए थे ना अपनी बेटी तै। तो उसने निभाए तो कोन्या, के कमी छोड़ी थी हमने उस खातर? तो आपां ने कोई कसर ना छोड़ी ने। तो उसके निभाणे में गलती है, अपणे में कोन्या। क्यों अपणे आप ने दोषी मानण लाग रहे हो? दोषी तो सूं ए मैं, परवरिश इसी कर रखी थी उस छोरी की मन्नै। पर एक बात मेरी ध्यान लगा के सुण ले स्याणी, इस घर में उस छोरी ने जन्म बेशक ले लिया हो, पर उसने दादा का कदे प्यार नहीं मिलेगा। मैं ना अपनाऊं उसने। इसी बात करण लाग रहे हो, है तो आखिर ना अपणा ए खून, और इसमें उसका के दोष है? मन्ने जो कहणा था ना, मन्ने कह दिया। मेरे गैल बहस करण की कोई जरूरत ना सै। छोड़ दे मन्ने एकला, जा मना ले खुशी। कित मर गए सारे के सारे, बेरा ना कित जा रहे सै। सोण लाग रही उठे। क्या हो गया बेटा? क्या हो गया? क्या हो गया? अरे, कित मर गए सारे के सारे? हाँ, बस। इन्हें राख नहीं सकते तम, हैं? तो सूती थी। सूती थी, 15 मिनट हो लिए छोरी रोती आणे। अलख सूख लिया बेचारी का, ध्यान नहीं रख सकते तम? तो ध्यान तो रखा है, हाँ। और फिर थम ले रहे थे, कोई बात नहीं, चुप हो जा रही थोड़ी सी देर में। चुप हो जा ओए, अपनी जिम्मेदारी मत भूल्या करो। नू सोच लिया करो, कम से कम घर में छोटा बालक सै तो कोई ना कोई रहवे। तो जिम्मेवारी तो थारी भी सै, थम किस तरह भूल गए? दादा हो थम भी उसके, या बात भूल गए के? स्याणी, जब तै छोरी ने घर में जन्म लिया है, कदे मैंने इसके देख्या भी कोन्या। आज जब गोदी में ली ना, तो अलग सा महसूस होया। अब है ना, अपनी पोती ते सारे संस्कार देवांगे, क्यां चीज की कोई कमी ना छोड़ां। मेरा दिल यो गवाही देण लग रहा सै, जो हमारी छोरी ने हमारे माथे पर कलंक पोत्या था ना, उस कलंक ने हमारी पोती धोवेगी। तो यही बात तो मैं तमने समझाण लाग रही थी, फिर थारे समझ में ना आई। अर हम तो इसने एकली न्यू छोड़ के गए थे, हम न्यू देखना चाहवा थे, अक थम कितने पत्थर दिल बणो। इसका रोना देख के ना पसीज गया ना दिल। हाँ बावली, मोल तो प्यारा ब्याज होया करे। न्यू थोड़ी रोती देखी जावे। पत्थर ने पिघलती है, कितना टाइम लग गया करे। आज इसकी रोण की आवाज ने पिघला दिया। ठीक सै, बाकी ना ध्यान रखा करो इसका, हैं? ध्यान रखूंगी। अरे, तो मेरी चिंता और भी कम होगी। उसका दादा रह खिलाण ने, बाहर ले जाएगा, हंडा ल्यावेगा। ठीक सै। देख, पोती ने देख के ना अपना बचपन याद आ गया होगा ना? आ तो गया। जा सो। दादा। हाँ बेटा। पेपर देण जाऊंगी, आशीर्वाद दे दो मन्ने। ए, मेरा आशीर्वाद तो तेरे गैल सै हमेशा। अपने माँ बाबू का आशीर्वाद ले, दादी का ले। अर सुण, बढ़िया पेपर करके आइए। आपका आशीर्वाद है दादाजी, पेपर तो बढ़िया ही होगा। ए, फेर वाही बात करण लाग रही सै। तेरे तै दूर कोन्या मैं, ठीक सै? अपने सारे उत्तर बढ़िया लिख के आइए कदी। देख, तेरा नाम रोशन करना है मेरा एक ना एक दिन। पक्का करूंगी। ठीक सै, जा। दादी। हाँ बेटा। मैं पेपर देण जाऊँ हूँ। अच्छा, दाऊ करके आइए पेपर, हैं? ए बावली, चाल लगी के ना? हाँ, आशीर्वाद लेऊँ थी। अच्छा। जा बेटा। ठीक है दादी। अर दाऊ जाइयो। ठीक सै माँ, आजा। अरे, थोड़ी घणी शर्म ल्या जावै सै के, मेरे धोरै बैठ के हुक्का पीण लाग रह्या सै। तो के बात होगी माँ, बराबर की छोरी होगी, हुक्का ए तो पीऊँ सूं, और तो कोई बैल कोनी करदा। या बात तो ले तेरी भी ठीक सै। ना दुनिया के टिंगर नरी दारू दूरू पीवै हैं, मन्नै तो उन तै ही बहुत नफरत सै। फिर के करूँ भाई, मेरे तो सिर में चढ़ै है इसका तमाकू। धर दूंगा तो दो घूंट मार लूं, लेकिन एक बात तो है, चिंता हो रही है मन्नै। क्यां की रे? छोरी का पेपर दुआ के आया था, के बेरा के रिजल्ट आवैगा? बढ़िया आया होगा रिजल्ट, भगवान सब भली करेगा। छोरी ने मेहनत बहुत कर राखी सै, अर तेरे बाबू ने तो बहुते घणी उम्मीद सै इसतै। धर दे इब इसने, नू कह था दो चार घूंट मारूंगा माँ। ए ले माँ, धर दे। हाँ, तेरा बाबू बोले। चोखा तन्नै टाइम पर धरवा दिया, मैं भीतर धर आऊं एक बार। धर आ इसने, ना तेरा खोसड़े मारेगा। चल, अपना ही घर सै बेटा। सुणै है के? सुणै सै? तेरा बाबू सूं मैं। अच्छा। आजा बेटा, ए बेटा, आजा। पिछाणदी कोन्या के मन्नै? ले, संभाल अपनी छोरी। प्रीति, के हालत हो रही है छोरी की? कौन है बाबू यार? किस कूड़े में ठा के ले आया? अरे छोरे, तेरी बेबे है या, इस घर की सदस्य है, ज्यां तै इसने घर लेके आया सूं। के बात? पिघल गया जी? के करया था इसने? याद कोनी तेरे? जो इसने करया था ना, भगवान ने इसकी करणी का फल इसतै दे दिया। ये भी आड़े इस्से घर में रहेगी, म्हारे धोरै। क्यां तै रहेगी इस घर में? काढ दे इस घर तै। मैं इसकी शक्ल देखना पसंद कोनी करूं। अर वो दिन भूल गया के, जिस दिन मेरी माँ नू कहा इसने घर नै ले चाल, अर तन्नै इसकै ठोकर मारी थी। हाँ, भूल गया, गलती हुई थी मेरे तै, उस्से गलती का पश्चाताप करण लाग रह्या सूं। मेरी छोरी दर बदर भटकण लाग रही सै डिप्पल, मेरे तै नू ना देखी जाती। अरे, इसके देखते सै, देख, देख इसकी क्या हालत हो रही बेटा। डिम्पल। कोई ना, राख ले इस घर में, मैं तो इसकी शक्ल देखूं कोनी। इसने कह दिए, मन्नै शक्ल नहीं दिखावे। अरे, देखे कोनी इसकी क्या हालत हो रही है। मनप्रीत, बेटा इसने समझा दे थोड़ा सा, ये कित जाओगी? देखिए, क्यूकर पागल हो रही है। कित ना जावे, ये भी हमारे धोरे रहो, ठीक हो जाएगी मेरी बेटी बहुत जल्द। हाँ। बड़े बड़े डॉक्टर दिखा के लाऊंगा। चिंता मत ना कर, चिंता मत ना कर बेटा। ले जा भीतर। आजा प्रीति। जा। चल, चल, आजा, आजा। धुंधला हो गया चश्मा, और बनवा लो। बनवाऊंगा। हाँ बेटा। आपने एक सरप्राइज दूं? के? या देखो। या तो तू सै। हाँ दादी, अब मैं। फिर यो फोटो किसा आ रहा है तेरा अखबार में? हैं? बाबू, इसने सीईटी का एग्जाम क्लियर कर दिया। अच्छा है, या तो बहुत बड़ी खुशखबरी सुनाई तन्नै। हाय, मन्नै बेरा था, मेरी बेटी एक दिन मेरा नाम रोशन जरूर करेगी, मेरा मान रखेगी। ठीक है वो। फर्स्ट टाइम दादा। माए, दादा की पगड़ी लेके आ, मैं अपने हाथां तै बांधूंगी। ले आऊं मैं। इब तो राजी होगा बाबू। बहुत राजी। मेरी तो जिंदगी सफल होगी। कामयाब देखना चाहता बस इस सब। तनु, ले बेटा। बैठ जा, मैं बांध दूंगा तेरे। बाबू, इसमें इसा के है? कपड़ा ही तो है नॉर्मल। देखिए, मेरी बेटी कितनी सुथरी लगी। हाँ। बाबू की पगड़ी।